असां लाइ सिंध वतन आहे, असांखे रूह ते पातल असां लाइ ॼण बदन आहे। इहा ई आज़मी मुंहिंजी, इहो मुंहिंजो गगन आहे। इहा ई पिश्त मुंहिंजी आहे, इहो बाग़े अदन आहे। चवी तो जिस्म मुंहिंजे तां, इहो तूं वेस लाहींदे। करे लीणूं लिंगनियूं तूं बदन मुंहिंजो विहाईंदे। कंदे टुकड़ा मोहब्बत जा नवा नक्शा बणाईंदे। इहे नाटक रचाईंदे। टिकी जे वार करणो अथई, असांखे रूह पंहिंजे खां अगर जे धार करणो अथई। अॼे को खून जो दरिया अवसो पार करणो अथई। टिकी तूं वेह लंडन में, निभाए नांग सां रिश्ता। वॾनि तुंहिंजा सदिन खां पे कया जे नांग सां रिश्ता। इहा ई सोच तुंहिंजी आहे, सदिन खां जारुली आहे। इहा हिजरत नसीबनि में अज़ल खां ई लिखी आहे। सदा तूं नान जो नौकर, मिटीअ जो मान छा ॼाणी। सचल जो सुंग छा आहे, लतीफ़ी लात छा ॼाणी। ओ नोटनि ते नचण वारा मिटीअ जो मान छा ॼाणी। उतर थर लाड़ ऐं काचो, इजो पिया ॼण ॻिची तुंहिंजे। ढंढू ढोरा सिंधू सागर वतण जा वण ॻिची तुंहिंजे। इजो ये गिझ जा वांगे तिखी का डोर थी ईंदा। हज़ारे ऐं लखें अॼु कॾहिं था करोड़ थी ईंदा। कराची कुन पियो कबंदो जॾहिं गजगोड़ थी ईंदा। उहे नक्शा बि तुंहिंजे लाइ गिचीअ जो नोड़ थी ईंदा। वतन जी राह रेटे सां खिली खेड़े सुम्हण वारा, मिटीअ खे ॾेई मथां पंहिंजे मिटी वेड़े सुम्हण वारा। गंगा जमुना जे नदीअ सां निभायो कोन तो नातो। सिंधूअ जे जल ते जीअंदे सिंधूअ सां वेर तो लातो। सिंधु जो पीउ आहे पंहिंजो, सिंधु जा माउ वांगी आहे। सिंधु जो पीउ आहे पंहिंजो, सिंधु जा माउ वांगी आहे। वतन ते जिन पढ़ियो कलमो, वतन तिन लाइ कफ़न आहे।